अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स। बेटा जी जो टॉपिक है वो है रेस्पिरेटरी सिस्टम ऑफ द बर्ड्स। बर्ड्स, these are the highly active animals. Birds have a pair of lungs, and the lungs are provided with millions of the alveoli where exchange of the gases takes place. The lungs of the birds, they are also provided with the air sacs. Air sacs here not meaning the alveoli. Other sac like large sacs where no exchange of the gases takes place. These air sacs they only help in the process of respiration where no exchange of the gases takes place, and these air sacs in different species they range from 8 to 9 in number and they act like bellows. माना ये जेके birds जा जेके lungs हैं उन्हनि में ॿियूं डिपेंड कंदो स्पीशीज ते। कुछ बर्ड जे स्पीशीज में 8 अहिड़ा जेके एयर सेक या ॻोतरियूं हूंदियूं आहिनि, कंहिं में 9। इहे बेलोज़ वांगुरु वर्क कंदियूं आहिनि। इहे जेके एयर सेक हवा जूं ॻोतरियूं जेके आहिनि उहे वॾियूं वॾियूं ॻोतरियूं आहिनि। माना उहे जेके आहिनि माइक्रोस्कोपिक जेके नंढड़ियूं लंग्स जे अंदरि एयर सेक हवा वारियूं ॻोतरियूं जेके एल्वियोलाई चवंदा आहियूं उहे न, उहे त लंग्स में आहिनि, उहे त मिलियंस में आहिनि। जॾहिं त लंग्स सां कनेक्टेड ॿिया जेके आहिनि सिकड़ा आहिनि, जेकॾहिं तव्हां खे हिन डायग्राम में ॾेखारे सघूं। एंड यादि रहे त बर्ड जा जेके लंग्स आहिनि दे आर आल्सो डिवाइडेड इनटू डिफरेंट। Suppose this is the trachea. Trachea माना निर्घट, ये जो पास है trachea, and वो trachea जो कहोंगे that is divided into branches, and वो bronchi है ना branches एक होंगे। बहरहाल lungs एक birds हैं, they are divided into lobes. डिवाइडेड जो मतलब ना है तो को अलग है, मतलब having lobes, and these lobes मां डायग्राम में को खास इंसाफ न करे सघियो आहियां, पर सपोज ये लंग्स जेके हूंदा आहिनि, lungs of the birds they are divided into lobes which are connected to one another through पैराब्रोंकाई। लंग्स जेके से ये लोब्स हैं पाण में पैराब्रोंकाई के जरिए गंढियल आहिनि, पैराब्रोंकाई के जरिए पाण में अटैच आहिनि या पाण में जो पासो गंढियल हूंदियूं आहिनि। त बर्ड्स जा जेके लंग्स आहिनि मां डायग्राम सां का ख़ासि इंसाफ न करे सघां, सपोज बिकॉज तव्हांखे सम्झाइण जी कोशिशि थो कयां। ही जो पास इन जो बर्ड जो आहे ट्रेकिया माना निर्घट, and bird जे चोंब जे मथा pair of the nostrils आहे, चोंब जे मथा हिकिड़ो pair of nostrils हूंदो आहे, उन जे ज़रिए एयर खणंदा अंदरि। उहा ट्रेकिया निर्घट खां ब्रोंकाई खां एंड लंग्स जे अंदरि, लंग्स जेके आहिनि से लोब्स में विरहायल हूंदा आहिनि, माना अलॻि अलॻि, पर उहे सभई लोब्स पाण में वरी ॻंढियल निकिरनि ट्यूब्स जे ज़रिए। उन्हनि खे असां चवंदासीं पैराब्रोंकाई। पैरा ब्रोंकाई ये ट्यूब्स आने के जंहिंजे ज़रिए लंग्स जेके से बर्ड्स जो जेके लोब्स में डिवाइडेड आहे, वो लोब्स वरी पाण में ॻंढियल आहिनि। डिवाइडेड जो मतिलबु इहो न वठंदा जीअं तव्हां ॾिठो आहे त लिवर हिकिड़ो थींदो आहे, पर लिवर जूं लोब्स हुजनि न, त ईअं चऊं त भई लिवर इज डिवाइडेड इनटू 3 लोब्स, त इन जो मतिलबु डिवाइडेड जो मतिलबु आहे बिल्कुलु सेपरेट न, पर पाण में ॻंढियल। ऐं हिकिड़ियूं ट्यूब्स आहिनि जंहिंखे असां पैराब्रोंकाई था चऊं, उहे पैराब्रोंकाई जे ज़रिए वरी लोब्स ॻंढियल आहिनि, पाण में कनेक्टेड आहिनि। एयर जीअं ईंदी त हिननि जे जेको आहे उन्हनि पैराब्रोंकाई ऐं सभिनी ऐं आख़िरकार एल्वियोलाई ऑफ द लंग्स। तव्हांखे ख़बर आहे न त एल्वियोलस छा हूंदी आहे? एल्वियोलस इज अ सेक, एयर सेक। एल्वियोलस इज अ respiratory unit of the lungs. Gothria, nandidi gothria, and it is
richly provided with blood capillaries. जेकर ही suppose bronchioles सनरियूं ऐं आख़िर में जेको आहे सो वाइड थी करे वञी एयर सेक ठहंदी आहे। हिन सेक गोत्री खे चवंदासीं असां एल्वियोलस ऐं हीअ जेका आहे सर्बी आहे ब्रोंकियोल। ये ब्रोंकियोल ऐं हीअ जेका आहे ई आहे एल्वियोलस। एल्वियोलस तो बड़ा एड जेके आहिनि मिलियंस में लंग्स जे अंदर मिलियंस में ये एल्वियोल आहिनि। And alveoli, these are the respiratory units of the lungs of the birds, of the mammals, of the reptiles. जी, तो हाने क्वेश्चन तो राइट से the birds you can say highly active animals. They fly for hours. कलाकनि जा कलाक पिया उॾामंदा आहिनि। इहो कलाकनि जा कलाक उॾामंदा आहिनि छाजे करे कि the birds their body is better provided with oxygen. उन्हनि खे ऑक्सीजन जेका आहे बेटर प्रोवाइडेड आहे ऐं उन्हनि खे ऑक्सीजन सप्लाई जेका आहे छा बहितर आहे कंहिं बि ॿियनि जानवरनि यानी मेमल्स या रेप्टाइल्स वग़ैरह जे मुक़ाबले में बर्ड्स जी बॉडी जेका हूंदी आहे उहा उनखे ऑक्सीजन बेटर सप्लाई ऑफ ऑक्सीजन आहे ऐं उन्हनि जा रेस्पिरेटरी ऑर्गन्स कहिड़ा आहिनि उहे बि लंग्स आहिनि। त पोइ अहिड़ी कहिड़ी शइ आहे जेका बर्ड्स के जो आहे सो बेहतर सप्लाई ऑक्सीजन जी आहे। उन जे लंग्स जो कमाल त बहरहाल पंहिंजी जाइ ते पर असल में जो आहे सो बेटर सप्लाई ऑफ द ऑक्सीजन टू द बॉडी ऑफ द बर्ड्स उन जो असली राज जेको आहे उहे आहिनि बेलोस या जंहिंखे तव्हां वॾियूं गोथरियूं था चओ एयर सेक। उहे 8 या 9 हूंदियूं आहिनि। कुझु बर्ड्स में 8 नंबर त कुझु में जेको आहे सो 9 नंबर। हिते बर्ड्स जे लंग्स सां हिते 8 और 9 हिकड़ियूं गोथरियूं हूंदियूं आहिनि उहे एयर सेक। ये एयर सेक जेके हूंदियूं आहिनि एब्डोमिनल कैविटी में हूंदियूं या वरी जेको आहे सो ये इन द बोन्स ऑफ द लिम्स टंगुनि जो जेको जा बोन्स आहिनि उन्हनि जे अंदर बि इहे गोथरियूं आहिनि या इवन इहे गोथरियूं जेके आहिनि से एब्डोमिन या पेट में भी आहिनि। कॾहिं कॾहिं बर्ड्स खे जेकर इतफाक़ थियो हूंदो तव्हां हुनजी एनाटॉमी हुजे छो त कॾहिं कॾहिं के बर्ड्स असां जेको आहे सो गोश्त जे तौर ते जॾहिं इस्तेमालु कंदा आहियूं ऐं उन्हनि खे जेकर असांखे उन्हनि अंदरी बॉडी ॾिसण जो जेकर कॾहिं को मौक़ो मिलियो आहे त अंदरि ई अंदरि तव्हांखे कुझु बबल्स वॾा वॾा नज़र ईंदा आहिनि बर्ड जे पेट में। इहे जेके बबल्स वांगुरु आहिनि इहे गोथरियूं आहिनि। इन्हनि खे इहे एक्ट कंदियूं आहिनि एज़ अ बेलोस। इहे छा आहिनि? ये बेलोस आहिनि। बेलोस माना फूकड़ियूं, बेलोस माना धमड़ियूं। लफ़्ज़ इहो शायदि तव्हां न सम्झंदा आहियो त बेलोस माना जेका हवा ॾियण वारी का शइ हुजे भला ईअं चओ हवा ॾियण वारी फूको ॾियण वारी का शइ बेलो। हीअ जेके आहिनि इहे एयर सेक जेके 8 और 9 नंबर इहे बर्ड जे छा में या त एब्डोमिन में हूंदा आहिनि या इवन फोर लिम्स ऐं हाइंड लिम्स जे बोन्स जे अंदर भी गोथरियूं हूंदियूं। तंहिंजे करे इन्हनि जा जेके फ्लाइंग बर्ड्स हूंदा आहिनि उन्हनि जा बोन्स निमेटिक माना एयर फिल्ड हूंदा आहिनि एंड लाइट वेटेड आहिनि। माना वज़न जो फ़र्क़ु पवंदो त बेटा जीअं एयर ईंदी आहे पेयर ऑफ नॉस्ट्रल्स जेके चुंभ जे मथां आहिनि नॉस्ट्रल्स उन जे ज़रिए एयर खणंदो ट्रेकिया निर्घट पोइ वरी उन्हनि जेके ब्रांचेस आहिनि जंहिंखे तव्हां ब्रोंकाई चवंदा आहियो हिनखे छा चइबो आहे ब्रोंकाई BRONCHUS हिकु खे जमो में ब्रोंकाई ऐं वो ब्रोंकाई जेके आहिनि they lead into the lungs and lungs जेके आहिनि सभु बर्ड्स जा divided into lobes and lobes are connected to one another through पैराब्रोंकाई। पैराब्रोंकाई जे ब्रोंकाई नालियूं निकड़ियूं ते पैराब्रोंकाई जेको आहे सो माना उहे हिकिड़ियूं नालियूं आहिनि जंहिंजे ज़रिए लंग्स जेका जा लोब्स पाण में ॻंढियल आहिनि पर लंग्स आर आल्सो कनेक्टेड to the bellows या to the air sac हवा जूं गोथरियूं। जॾहिं एयर खणंदो बर्ड थ्रो पेयर ऑफ नॉस्ट्रल्स लंग्स खे भरींदो लंग्स सां बरोबर ही एयर सेक हवा जूं गोथरियूं जेके 8 या 9 नंबर में जेके बेलोस आहिनि माना फूको ॾियण वारियूं त उहे बि फ्रेश एयर सां भरिजियूं। ध्यानु ॾींदा हेयर इन द लंग्स एंड वी नो के लंग्स आर प्रोवाइडेड with the millions of the alveoli and each alveolus
that is richly provided with the blood capillaries where exchange of the gases takes place. जिथे gases जी exchange थी थे जरा exchange थी थोड़ो जो पासो सेकंड जो पासो वक्फो आयो छो त पहलो प्रोसेस जरा एयर खण भी आहे त इन प्रोसेस के छा सर हुआ है या है इंस्पायरेशन या इनहेलिंग इंस्पायरेशन या इनहेलिंग थी हवा अंदर आई लंग्स में भी अची हुई उन जे एल्वियोला में भी अची हुई एंड इन बेलोस या जे एयर सेक है उन में फ्रेश एयर अची हुई लंग्स में द एक्सचेंज ऑफ द गैसेस थी माना ऑक्सीजन जज़ब थी ब्लड में ब्लड वाली मौजूद कार्बन डाइऑक्साइड वरी एल्वियोला में जेका एयर आ उन में डिफरेंट प्रोसेस थियो पर हिते यानी जेका बेलोस आन या एयर सेक जेके आन here no exchange of the gases takes place कब गैसेस एक्सचेंज न थी जेका फ्रेश एयर आहे सपोज उन फ्रेश एयर में 21% ऑफ ऑक्सीजन आहे या 21% ही रहंदी कार्बन डाइऑक्साइड में जी न वरी त ऑक्सीजन जज़ब थी हिते माना है इम्परमिएबल मेम्ब्रेन आहे हिन जेका मेम्ब्रेन आहे वा इम्परमिएबल टू गैसेस जिते एक्सचेंज ऑफ द गैसेस न थी हाणे ये सेकंड या पर सेकंड जे वक्फे का पूछो तो इनहेल कब है तो वरी बटन सेकंड्स का पूरी एक्सहेलिंग थी है ना माना एयर बाहर कट गया जरा बर्ड जे पासो इंस्पायरेशन का पो एक्सपायरेशन कंदो एक्सपायरेशन एंड लंग्स जना माना हवा बाहर तो कट एक्सपायरेशन एंड लंग्स में जना एयर बाहर निकरदी कार्बन डाइऑक्साइड कंटेनिंग एयर एंड लंग्स कॉन्ट्रैक्ट थींदा त हवा बाहर निकरे these bellows also contract and pushing the carbon dioxide containing air in the lungs toward the outside and thus from the bellows the lungs receive fresh air twice beautiful beta ek dafo wari पुटरा जरा बर्ड जे क्वेश्चन दूसरे मैकेनिज्म समझी रहा हो जरा बर्ड जे पेयर ऑफ नॉस्ट्रल्स सा एयर जरा फ्रेश अंदर इंदी लंग्स में आई लंग्स सा बरोबर हिनने बेलोस फुकड़न में बची हुई एयर सेक्स में अची हुई लंग्स वट जे का सा गैसेस एक्सचेंज थींदी पर हिनने बेलोस वट एक्सचेंज न थींदी ऐं कुछ सेकंड बिन चैन का बाद जना एक्सपायरेशन प्रोसेस थींदो माना जना हवा बाहर खणंदो छो त लंग्स थींदा कॉन्ट्रैक्शन जे नतीजे में ये एयर सेक जे कैंसे उहे भी कॉन्ट्रैक्ट थींदियूं त हवा जे का है सा हिनन जी बेलोस वारी वा लंग्स में मौजूद कार्बन डाइऑक्साइड कंटेनिंग एयर के बाहर कढी छॾींदी इंस्पायरेशन जे टाइम मथे फ्रेश एयर लंग्स के मिली बर्ड जे लंग्स के एक्सपायरेशन जे टाइम मथे मिली असा त इंस्पायर कंदा आहियूं त एक्सपायरेशन जे टाइम ते असा जे लंग्स के जेका फ्रेश एयर त न मिलंदी न पर बर्ड जे लंग्स के तना चवंदा आहिनि लंग्स ऑफ द बर्ड्स दे रिसीव फ्रेश एयर ट्वाइस टू टाइम्स ड्यूरिंग इंस्पायरेशन एज वेल एज ड्यूरिंग एक्सपायरेशन पुट समझ में आई ॻाल्हि त हिते जो पास ॿ दफ़ा थी फ्रेश एयर मिले ऐं लंग्स जे कैंसे जेतिरी भी कार्बन डाइऑक्साइड कंटेनिंग एयर ही टोटली बाहर निकरी वई तांजे करे बर्ड्स में चइबो आहे बर्ड्स देयर इज अ कंप्लीट वेंटिलेशन बर्ड्स में कहिड़ी वेंटिलेशन आहे कंप्लीट वेंटिलेशन इन बर्ड्स देयर इज अ कंप्लीट वेंटिलेशन माना गुजरण पैसेज वेंटिलेशन ऑफ द एयर माना पैसेज ऑफ एयर हवा जो गुजरण तब वो बर्ड्स में जो का है कंप्लीट वेंटिलेशन माना टोटल कार्बन डाइऑक्साइड कंटेनिंग एयर जेका वो बाहर निकली हुई वही फ्रेश एयर ईंदी त अड़ा तरीके से बर्ड्स के जो पासो बेटर सप्लाई ऑफ ऑक्सीजन असा वट मैमल्स वट रेप्टाइल्स वट इनकम्प्लीट वेंटिलेशन है असा वट टोटल कैपेसिटी जेका लंग्स जी ह्यूमन बीइंग में वो है 5 लीटर्स उन 5 लीटर्स में जहां असा जो पासो ड्यूरिंग नॉर्मल ब्रीदिंग जन कंदा त हाफ लीटर बाहर कढंदा आहियूं त बाकी 4.5 लीटर जेका एयर बचंदी उन में कार्बन डाइऑक्साइड आ हाने वरी असा इंस्पायरेशन जे टाइम ते हाफ लीटर सिर्फ फ्रेश एयर जो खणंदासी जॾहिं त 4.5 लीटर जेका असा वो कार्बन डाइऑक्साइड कंटेनिंग एयर असां जे लंग्स में मौजूद आ ऐं अहिड़े तरीक़े सां वरी असा जो कुछ सेकंड्स का बाद
वरी हाफ लीटर कार्बन डाइऑक्साइड कंटेनिंग एयर जो हाफ लीटर खणंदासीं वरी 4.5 लीटर जो पासो रहंदी तंहिंजे करे असांजी टोटल एयर ॿाहिरि नथी वञी सघे कार्बन डाइऑक्साइड कंटेनिंग एयर टोटल ॿाहिरि नथी निकिरी सघे उन जे करे असां में जो पासो छा हूंदी आहे या मैमल्स में छा आहे इनकम्प्लीट वेंटिलेशन आहे बर्ड्स में कंप्लीट वेंटिलेशन आहे बर्ड जो जेको आहे सो लंग्स के में ऐं बॉडी के ऐं मसल्स के सेल्स के द बेटर सप्लाई ऑफ ऑक्सीजन है उन जो राज़ उन जा लंग्स सां गॾु इहे जेके बेलोज़ आहिनि माना जेको फूको ॾियण वारियूं आहिनि इहे आहिनि जे इहे न हुजनि त हिननि में बि कंप्लीट वेंटिलेशन न हुजे ऐं कलाकनि जा कलाक न उॾामी सघिजे हा माना बर्ड्स न उॾामी सघनि असां त हूअं बि कोन उॾामंदा आहियूं ठीकु आहे पर असां बि उॾामंदा आहियूं हवाई जहाज़ ते चढ़ी ख़तमु था कयूं अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह